मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। हेरे पातर चितर नकवाली, हेरे पातर चितर नकवाली, दिल ले गइल लड़की फराक वाली, दिल ले गइल छौरी फराक वाली। हेरे पातर चितर नकवाली, हेरे पातर चितर नकवाली, दिल ले गइल छौरी फराक वाली, दिल ले गइल लड़की फराक वाली। मिक्स बाय अमन अकेल। रहिया में चले त कमर हिलाबे, ओठबा में लाल लगा छौड़ा पटाबे, सुन रहे भैबा रहिया में चले त कमर हिलाबे, ओठबा में लाल लगा छौड़ा फसाबे। कपड़ा पहनो है डिजाइन वाली, हेरे कपड़ा पहनो है डिजाइन वाली, दिल ले गइल लड़की फराक वाली, दिल ले गइल छौड़ी फराक वाली। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। अखिया में कजराऊ जब जब लगाबे, दिलवा के घायल तब तब बनाबे, सुन रहे भैबा अखिया में कजराऊ जब जब लगाबे, दिलवा के घायल तब तब बनाबे। मुस्कान लागो है जाल वाली, हेरे मुस्कान लागो है जाल वाली, दिल ले गइल लड़की फराक वाली, दिल ले गइल छौड़ी फराक वाली। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।